नाज़रीन, मीरपुर माथुरेलो क्विक टेक इंस्टीट्यूट ऑफ इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी पारां प्रोजेक्ट एग्ज़िबिशन प्रोग्राम करायो वियो, जंहिंमें शागिर्दनि मुख़्तलिफ़ उनवान ते वेबसाइट ठाहियूं, जंहिंमें आर्ट टेक्नोलॉजी IT यूनिवर्सिटीज़ ऑनलाइन अर्निंग सिंध जे मशहूर हस्तिन शाह अब्दुल लतीफ़ भिटाई, सचल सरमस्त साहिद GM सईद, अब्दुल वाहिद आरीसर, शहीद बशीर खान कुरैशी जी ज़िंदगियुनि सां गॾोगॾु केतिरनि ॿियनि उनवाननि ते वेबसाइट ठाहियूं आहिनि। प्रोग्राम में गस्टा जे अॻवान सदर मंज़ूर अहमद नाइज, असिस्टेंट डायरेक्टर सोशल वेलफेयर सफदर हुसैन सुमरो, अरशाद अली सुमरो, मोहम्मद सलीम सुमरो, उस्ताद करीम बख्श गोलाची, सईद हमीद शाह, अरशाद लखण ऐं ॿियनि शिरकत कई। उन मौक़े ते डायरेक्टर सनाउल्लाह शेख चयो त असांजे इदारे खे जेका थोरी वक़्त में कामयाबी मिली आहे, सा कंहिं बि एज़ाज़ खां घटि नाहे। असांजे मेहनती उस्तादनि जेका शागिर्दनि खे सिख्या ॾेई रहिया आहिनि, इहा असां सभिनि जे साम्हूं नुमाया आहे। असांजे इदारनि जे 51 शागिर्दनि सरफराज़ अब्बासी, जाज़ब गॾाणी, निसार सुमरो, गोस रज़ा सुमरो, इशा आराई, अलियान गॾाई, आसिया गॾाई, नाहिद शेख ऐं ॿियनि शागिर्दनि जेका महिनत कई, इन जी महिनत ते इदारे खे फ़ख़्रु आहे। इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी जे हिन दौर में सो बि थोरे ई वक़्त में एॾी वॾी कामयाबी सां असांजे इदारे जो नालो रोशन थियो आहे।